अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में मां आहियां गुलाम मुस्तफ़ा सोलंकी। पेश आहिनि हिन वक़्त ताईं जूं हेडलाइन्स। अवां जो ख़त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी प्रेस रिलीज़ लॻी रहियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो सदर आरिफ अलवी खे ख़त। सदर आरिफ अलवी तरफ़ां 24 मार्च ते लिखियल ख़त जो वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ 5 सुफ़हनि ऐं 7 नुक़्तनि ते ॿधल जवाबी ख़त लिखी छॾियो। वज़ीर आज़म जवाबी ख़त में लिखियो आहे त अवां जो ख़त सदर जी आइनी मनसब जी अकासी नथो करे। अॻूणे सदर ऐं पीपी अॻवान आसिफ अली ज़रदारी जी तबियत में बहितरी अचणु लॻी। आसिफ ज़रदारी जी कुझु ॾींहं अॻु दुबई में सर्जरी कई वई हुई, जंहिं करे आसिफ ज़रदारी कुझु ॾींहं दुबई में इस्पताल में गुज़ारिया ऐं हाणे संदसि तबियत पहिरियां खां बहितर आहे। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर साग डार चयो आहे त मुईशत जी बहितरी लाइ IMF सां जल्द मामला तइ थी वेंदा। परॾेही सफ़ीरनि जे मान में ॾिनल इफ़्तार डिनर पार्टी में नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर साग डार ख़िताब कंदे चयो त दोस्त मुल्कनि जे सहकार खां सवाइ IMF सां जल्द मामला तइ थी वेंदा, जंहिं ज़रिए मौजूदा ॾुखियाईनि ते दाब्तो आणण में मदद मिलंदी ऐं मुआशी बहाली जो रस्तो निकिरंदो। बचाव वारे वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त करप्शन में ॿोॾ वांगुरु सॼो मुल्क ॿुॾो पियो आहे। पूरी कोशिशि करे रहिया आहियूं त मुईशत पंहिंजनि पेरनि ते बीही वञे ऐं करप्शन ते ज़ाब्तो आणियूं। ख्वाजा आसिफ PTI सरबराह इमरान ख़ान खे तनक़ीद जो निशानो बनाईंदे चयो त हीअ उहा माफ़िया आहे जंहिं 4 सालनि ताईं मुल्क खे लुटियो ऐं हाणे एहतिसाब खां बचणु चाहिनि था। इमरान ख़ान चाहे थो त ॿीहर इक़्तिदार मिले ऐं ख़ानदान समेत करप्शन करण जो मौक़ो मिले। जेल भरियो तहरीक चवण वारो अॼु चई रहियो आहे त मूंखे जेल खां बचायो। PP अॻवान नासिर शाह कराची में रमज़ान क्रिकेट टूर्नामेंट जी इफ़्ताही तक़रीब खे ख़िताब कंदे चयो त इमरान ख़ान बुलेट प्रूफ बुरको ईजाद कयो आहे। कुझु ॾींहं अॻु जेको जेल भरियो तहरीक जो चई रहियो हो, उहो अॼु कारकुननि खे चई रहियो आहे त मूंखे जेल खां बचायो। हिन चयो त PP चूंडुनि खां भॼणु नथी चाहे। PP मलीर ऐं मुल्तान में बि इमरान ख़ान खे हारायो। लियारी में PTI जो MPA मकानी चूंडूं हाराए वियो। नाज़रीन, हिन वक़्त ताईं जूं हेडलाइन्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो कल्याण न्यूज़।